बेटा, अगला के तो आ गया सारा सौदा अपना पसंद, एक बार प्रिया तै और पूछ ले। हाँ। के पूछणा है माँ उसतै? जब अपना समझ में आ गया ना, उनकै वा समझ में आगी। बेटा, पिछली बातां नै तू भूल जा, जो होणी थी वो हो ली। अर ये प्रिया है ना, जो समझदार बण रही सै, अर पूछण का फर्ज बणै है। के पूछेगी माँ तू प्रिया तै? तन्नै उसकी पसंद का बेरा कोन्या के? करवा दे फिर उसके लिए ब्याह। 3 महीने हो गए उसनै कुलदीप तै बात करे, अर के बेरा कुलदीप का ब्याह हो गया हो। माँ, बात ना करे तो मन ना पाट्या करे। तन्नै देखी कोन्या प्रिया? मैं देखण रहे जब क्यूकर मुंह लटकाई खड़ी थी। अर तेरा ना यकीन होंदा तो पूछ ले बुला के। तन्नै कोनी बेरा, प्रिया धोरै मैं रहूं सूं, अर मैं तो पूछूंगी एक बार। प्रिया ए, ए प्रिया, आइए बेटा। हाँ माँ। तेरे के समझ में आई हो, देख के गई हूँ? ठीक है माँ जी, ज्यूकर आपनै ठीक लागै कर दो। इतना माड़ा मन करके ना कहवै, हम करांगे तेरे खातर ठीक करांगे, गलत कोनी करां। तो माँ, मैं कद कहूँ हूँ, अर मैं कौन सी आपके खिलाफ चाल रही हूँ? थामनै ज्यूकर सही लागै। प्रिया, ये छोरी, छोरी, सच्ची बता दे, के बात सै? माँ, मन्नै ना बेरा के बात है। मन्नै कोनी बेरा, सच्ची बता दे तू। के बताऊँ माँ सच्ची, के कहूँ थारे तै? थामनै कदे मेरी बात समझण की कोशिश ना करी। अर इब के करोगे? तू बता दो बस मेरे तै। प्रेग्नेंट हूँ माँ मैं। करवा दिया होगा काला मुंह, कित मुंह दिखाऊंगी मैं? बेशरम, किते कुआ जोहड़ पी ले, उड़ै मर जा। जम्मा गाम में बोलण जोगे तो कोनी छोड़े तेरे। के बताऊंगी तेरे भाई कै आगै? शर्म ए कोनी जम्मा ए। जी तो ऐसा करै तेरी घेटी भींच दूं। माँ, मन्नै ही मन्नै क्यों दोष दे रहे हो? मन्नै घर तै पां ना ठाया अर थारे तै कही थी, मेरा उस गेल्या ब्याह करा दे माँ, मैं उससे तो प्यार करूं, पर तन्नै अपनी बेटी की एक ना सुनी। मन्नै ना बेरा। कम से कम म्हारे खानदान कानी तो देख ले रे, तेरा खानदान के सै अर तेरे भाई की इज्जत के सै अर तेरे बाप की क्या इज्जत होया करदी किसे टाइम में? सरपंच भी थर्राया करता उसकै आगै, उसकी हिम्मत कोनी थी बोलण की। कोई बात ना माँ, जै इस चीज तै थारी इज्जत खराब होवै, थारी बदनामी होवै, तो वे चीज मैं ना होण दूं। मैं घर छोड़ के किते दूर चली जांगी, दर्शन भी ना दूं थमनै। इब्बे तो मन्नै मन्नै बेरा है, अर जमा नाक कटवा दिए, अर तड़कै हॉस्पिटल में चाल पड़िए चुपचाप। माँ, मैं ना जाऊँ डॉक्टर कै, चाहे इब सुन ले, चाहे तड़कै सुन लिए। या छोरी कोनी भाई, बसण कोनी दे मन्नै, मन्नै मरणा पड़ेगा। कुलदीप, अरे, कद ताईं रुस्या रहेगा? रोटी खा ले बेटा। खा लूंगा मैं, भूख कोनी बा। हैं? भूख कोनी, खा लूंगा। कद लागेगी वा भूख? जिसके खातर तू बैठा है ना, उसकी तो सगाई होगी बावला। झूठ बोलने की जरूरत कोनी माँ, रोटी न्यू ही खा लूंगा मैं। अरे मन्नै बेरा पाड़या है, झूठ कोनी बोलदी मैं। तन्नै किस पे बेरा पाड़ दिया? बेटा, कोई खास आदमी है उस गाम में, अर पूछी है मन्नै। मन्नै न्यू सोची ना ए मानदा तो ल्या तसल्ली करके हाथ पैर जोड़ के कर दूं। कोई फायदा कोनी बेटा, उसकी सगाई हो ली। अर तू कद तक बैठा रहेगा? तू तेरी माँ कानी देख ले। अरे मैं काम कर करके कद ताईं मरूं? मेरे भी किमे अरमान सैं, मेरा बेटा ब्याह जा। के करूं माँ? के करूं के? तेरे तै कही थी पहले, बात कर ले, बात कर ले। जब तो तन्नै इज्जत का झंडा खड़ा कर दिया। मैं कोनी बात करती, मर जा तन्नै मरना तो, मैं कोनी करूं तेरा ब्याह। उसकी सगाई होगी, तो इब तू रोवै। रोण के सिवा और के? ऐसी होंदी तो वा कोनी करवावै, और न्यू कर मैं थोड़े कराऊंगी। इसे प्यार करण आले होंदे तो बावला। तू बात तो करा माँ, अगली तो बाट देखण ला रही थी, 3 महीने हो गए। बोली जो सगाई खातर आओगा जब बात करूँ, ना बात भी ना करूँ। और के करै वा, साफ नाटगी। बातें करण खातर फोन करया था बेटा, बेरा पाड़या था। पाड़ लिया बेरा माँ, ठीक सै। तन्नै मेरे करम फोड़ने, फोड़ दे तू। करम क्यों फोड़ूंगी बावला बेटा, मैं तेरी माँ कोनी? अरे माँ कोई करम फोड़या करै बालक के? अरे माँ के तो घणे अरमान होवैं, पोता पोती खिलाऊं, मेरा बेटा ब्याह करूं, सिर पे सेहरा देखूं, खुशी खुशी मंगल गाऊं। बरात लेके जावै, मेरे भी अरमान सै बेटा, धूमधाम तै ब्याह के ल्यावै, छम छम करदी बहू हांडै घर में। ठीक सै माँ, मन्नै तो रोणा है पूरी जिंदगी, तू तो अपने अरमान पूरे कर ले। क्यां तै रोणा तन्नै, के छोरियां का पाणी भर गया के, और कोनी पावै? कोई बात ना माँ, कहण तो लाग रहा, तन्नै जो ठीक लागे कर ले सगाई। बेटा, 2 महीने पहले तेरे तै फोटो दिखाई, तेरे मामा नै भेजी थी, उस रिश्ते की पक्की कर दूं बेटा। देखे कदे तू ऐन मौके पर नाट के खड़्या हो जाए बेटा, इज्जत खराब ना करवा दिए मेरा बेटा, सुथरी छोरी है, अर कर ले। कर ले माँ बात, कोनी नाटूं। ठीक सै बेटा, नहा धो ले, अर रोटी खा ले बेटा, ये कपड़े बदल ले, अर तेरे मामा तै मेरी इब्बे बात करा, मैं फोन ले आऊं उठा के। ठीक सै? ठीक सै माँ। स्याणा बेटा, खड़्या हो। के मन में तेरे? महीना हो गया है। माँ, मेरे तै इस बारे में बात करने की जरूरत ना है। अगर मन्नै कुछ इसा उसा करना होता तो उस्से दिन तेरी बात मान लेती मैं, अर मन्नै मानी भी थारी बात। रिश्ते आले आए देखण नै, मैं चुप रही। थारै जचिया था तो मन्नै थारी हाँ में हाँ करी, पर मन्नै नू ना बेरा था भगवान यो दिन दिखा देगा। बस। एक बात सुण ले उरण, जब परवीन कै आगे बता दी ना, तन्नै भी मारेगा, अर इसका तो होणा ही होणा गाळा। चुपचाप है ना, डॉक्टर कै चाल पड़ तू। कोन्या जाती माँ मैं, अर रोज रोज इस बात के बारे में चर्चा करण का कोई फायदा कोन्या। तू सोचै ये लुक जाएगी, या तो आगे आओगी, अर इस बात का आगे लेके ना छोरे का रिश्ता भी कोनी होगा। मैं मेरा घर भी उजाड़ दूं के? कोई बात ना माँ, फिर जहर दे दे मन्नै, मार दे जान तै, मैं कद नाटूं। जहर देणा होंदा ना तो पैदा ही कोन करदी, तन्नै ये मारती, इसा काम कर दिया, जहर तो हमनै खाणा पड़ेगा माँ बेट्यां नै। ना माँ, मेरी वजह तै थम क्यों मरो? मन्नै थारा किमे बुरा थोड़ी करया। तू बच ले ना, उस छोरे आगे बताऊंगी तो आज, क्यों अपणी जान भी खोवै सै तू? माँ, परवीन तै किमे कहण की जरूरत कोन्या, तन्नै बेरा कोन्या उसका। सर तै ऊंचा पाणी जा लिया, कित तक लुकाऊंगी मैं? तो उसतै बता के के मिल जाएगा माँ तन्नै? जिधर कहूँ, चल डॉक्टर कै। ना माँ, कोनी जाती मैं। मतलब मानै कोन तू, हैं? के बात माँ, इब तक सारी ये बात मानती आई हूँ, पर या बात मानण की ना है, अर ना मैं मानूं। म्हारी इज्जत का कोई ख्याल नहीं तेरे मन में, जमा ए नू लिहाज शर्म नहीं होंदी तेरे, अक के गाम का होगा के नहीं। माँ, थारी इज्जत का ख्याल था ना, जब भी उसतै सारे रिश्ते नाते खत्म कर दिए थे, थारे कहण दिए। हमनै के बेरा था, तो पहले काला मुंह करे बैठी सै तू। बेशरम, हो लिए तैयार चुपचाप, डॉक्टर कै चालां सवेरे। सुनीता। हाँ माँ। के करै थी बेटा? सब्जी छोंकी है। अच्छा। के कहो थे? ना, किमे कोनी कहूँ थी, मैं कहूँ थी के बणावै सै। और ठीक आ गया ना समझ में सारा सौदा तन्नै घर के बारे में, है ना बेटा? हाँ माँ, सही लागे है। थोड़ा सा मेरे बेटा का थोड़ा तेज सुभाव सै बेटी, न्यू सै धीरे धीरे, दिल का साफ सै, दिल में जमा किमे खोट कोनी, फिर बड़ा गुस्सैल सै। कोई बात ना माँ। और बाहर की कोई लुगाई पताई आवै ना, तो कोई जरूरत कोनी किसे तै बैठण देण की। मम्मी कोनी उरै। ठीक सै। माँ आओगी ना, माँ धोरै बैठियो। जिस तरह थम कहोगे ना, हाँ, तो नुए कर लूंगी। क्यों? और बाहर की लुगाइयां धोरै मैं के करूंगी माँ बैठ के ना, थम रहे बैठण नै। हाँ, या ए कहूँ सूं बेटी, फिर भी समझाणा चाहिए अपणा बाळक। इतने बता दूंगी ना, तो तन्नै बेरा रहेगा। अर एक सेती तन्नै नू कह देगी फिर, मन्नै के बताई थी माँ तन्नै? कोई बात कोनी माँ। बताणा ठीक हो सै बेटी, खूब तो पैर ओढ़, हैं, अर खूब नई नई चूड़ी पैर, अर मेहंदी भी लगा लिया कर चाहे, किमे सुथरी लागै, मन्नै तो मेहंदी लगाई जमा ए। कोई बात कोनी माँ, मेहंदी इब्बे तो उतरी है, अगर थमनै अच्छी लागे है ना, तो मैं फेर लगा लूंगी। ए मेरी बेटी, या ही उम्मीद थी मन्नै तेरे तै, अर या ही बात राखिए सदा मेरी बेटी, कह्या मानिए। अर तू बोलै है ना, जणा नूर झड़ै तेरे मुंह तै, न्यू देखदी रहूं। या बात तो ठीक है माँ, अगर मेरे तै कोई गलती भी हो जाए ना भूल चूक में, तो माफ कर दियो। ना बेटी, कोई बात ना। गलती तेरे तै होए कोनी। क्यों, इसी बात मैं कोनी कहूँ, तू गलती करे कोनी। फिर भी माँ गलती हो भी जावे ना, कोई बेटी बणा के राखूंगी ना अपणी बेटी नै, हैं? फिर अपनी तरफ तै मेरे पे सै के, तेरे सिवा मेरे पर के सै? ठीक सै माँ, जिस तरह थम कहोगे ना, मैं नुए चालूंगी। ठीक सै, कोई शिकायत का मौका ना। शिकंजी बणा के पी ले, गर्मी हो रही है। थारे खातर ही बणा दूं के फिर? हाँ, इतनी मैं भी ले लूंगी, बणा ले। चल ठीक सै, आप बैठो, मैं ल्याऊं। के बात, न्यू गुमसुम क्यां तै बैठे हो? कितने दिन हो गए अपना ब्याह नै, सीधे मुंह बातें ना करते, कोई बात मन में तो बताओ। ना, इसी किमे बात कोनी बस। तो फिर न्यू चुपचाप क्यां तै बैठे हो? कोई तो बात तो है ही, नहीं तो न्यू थोड़ी ना बैठे रहा करें। बात तो क्लियर करनी चाहिए इंसान नै, मन में लेके तो वही बात है। तो बता दूंगा तो कौन सा तू हल कर देगी? ना वा बात हल होणी, बता फायदा भी के? फिर भी एक बार बता के तो देखो, के बेरा कोई हल निकल ए जावे। ये मन में लेके बैठे हैं तो भारे हुआ है ना, बताओगे तो मन भी हल्का होगा। छोरी तै प्यार करया करता मैं। माँ तै कही भी थी उनके घर नै बात कर ले, मेरा ब्याह हो जांदा। माँ नै पा ना लिए, फिर उसकी सगाई होगी, इब तो ब्याह भी हो गया उसका। तो फिर इब के फायदा है उन बातां नै लेके नै? बस दिमाग में घूमे जा, बात कोनी लिकड़दी। फिर वा बात तो लिकाड़नी पड़ेगी ना, इब तो घर भी बसाणा है। इब या तो सै कोनी कि वा आ जाएगी इस घर में। वा तो बस क्या होती, जा ली। तो फिर इन बातां नै भी छोड़ो, न्यू थोड़ी ना पार पड़ै है। मैं भी तो अपना घर छोड़ के आ रही हूँ, मन्नै भी तो यही उम्मीद है कि हाँ, मन्नै भी सारी खुशी मिले इस घर में, सारे रल मिल के रहां हंसी खुशी। कोई ना, मैं तन्नै कुछ कहंदा कोनी। तो कहो ना, तो फिर बोलते भी कोना, न्यू अच्छा थोड़ी ना लागै है। इब थम चुपचाप बैठे रहो आड़ै एकांत में, मैं अपणे एक ओड़ नै बैठी रहूँ हूँ, माँ बाहर चली जाओ, फिर कौन है इस घर में बोलणिया बतलाणिया? न्यू थोड़ी ना चाल्या करै, आखिरकार ब्याह करके आ रही हूँ इस घर में। कोई ना, धीरे धीरे बोल पड़ेगी। अर आपने तो इस तरह बता दी बात, जिसा मैं आपके कोई साथण हूँ। बताते हाण एक बार भी ना हिचके आप, अक प्यार करया करता किसी छोरी तै, करया करते, करते तो कोना नहीं बे। अर वा भी आगले घर जा ली, घर बसा लिया उसने भी अपना। तो मैं जब नाटूं था, क्यों पूछै? तू ए कहती बता दो। मन्नै बेरा था लुगाई की जात है वो, मीठी बन के पूछेगी, फिर ताने मारेगी उन्हें बातां के। मैं ताने कोना मारती, थमनै मेरी बात भूंडी लागै है। मन्नै कोई इन बातां नै भूलणा चाहिए। जिंदगी में इंसान नै ना आगे बढ़ना चाहिए हमेशा। कह तो दी तेरे तै, उसे बात नै रिपीट क्यों करै बार बार में? आगे बढ़, आगे बढ़। ठीक सै फिर, गुस्से में क्यां तै बोलण लाग रहे हो? जो पीछे हो लिया वो हो लिया, इब आगे इसा कुछ नहीं होणा चाहिए जिसतै अपणा रिश्ता खराब होवै। ठीक सै, नहीं हुआ। वो रोटी भी ना खाई, हाँ, ल्या दूँ? ल्या दे। रे परवीन, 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 खड़े हो ले दुश्मन, वा छोरी कोनी घर नै। छोरी कोनी? हाँ, गई वा घर छोड़ के नै। कड़ै चली गई वा? मन्नै बेरा सै, उसकै बाळक था पेट में। बाळक था? हाँ। या बात तो ना बताई थी मेरे आके तुमने। अरे के करूं, मैं तो भतेरी रोई थी, चल डॉक्टर कै, चल डॉक्टर कै। महीना हो गया मन्नै हाड़े खांदी नै। अच्छा, इसका मतलब तन्नै सारी बातां का बेरा था। के करूं बेटा? तो तेरी कमी की उस तक गई है वा? कटवा देगी सारे काम मन्नै आके। न्यू डर लागै था बेटा, कदे मार दे उस रिंगटी नै। इब कसर रह जाएगी? फंसते मारूंगा उसनै जान तै, अर गैल उसनै मारूंगा जिसकी गैल गई है वा। बेरा तो कोनी, गई कड़ै सै वा। वो मेरा काम है बेरा लगाणा, तेरा काम ना है। तन्नै तो कर दिया नाश घर का। के करूं बेटा, न्यू बता दे, मैं करूं, कौन सा कुआं पड़ूं मैं इब? कुएं में तो मैं गेर दिया तन्नै, क्यूकर लिकड़ूंगा घर तै बाहर? अर बात सुन ले माँ, भतेरा हो लिया है इब, जान तै मारूंगा फंसते उस छोरी नै। ना बेटा, इसा काम ना करिए। इसा काम ना करिए, पहलां कोना दिखै थी, पहलां मुंह माथा फूक दे हो। जब तक तो ना कोई बात ना मान गया। यो एक काम करै, जिदे डरदी नै बताई कोनी बेटा। तो इब काम यो होगा, ठीक सै। सोच समझ के काम करिए बेटा, इब भी समझदारी तो ले ले। मैं न्यू कहूँ आराम तै पड़ जा घरां, सारा नाश तन्नै करवा दिया यो। के करूं, छोरा भी समझाण तै ना मानदा, रिंगटी नै भी जमा ए बेशरमपणा खिंडा दिया गाम में। कुलदीप, हो रही है परवीन, परवीन, न्यू बता मेरी बेबे कड़ै है? जी बेबे। प्रिया। अरे डट तो सही, कित बड़या जा न्यू सीधा? तो और कित जाऊं? ये बेबे आड़ै कड़ै तै आगी तो? वा प्यार तेरे तै करया करती, और कित जाओगी? अरे कित चली गई, वा बूझूं हूँ। वा घर तै भाज रही है, और तेरे सिवाय वा कित जाओगी? चुपचाप बुला दे उसनै, इतना भोला बनने की जरूरत ना है, बुला दे उसनै इबे। एक बात हटा लेना, ठीक सै? हाथ भी मैं हटा लूं। बुला दूंगा ना। अरे, तू क्या करण आया म्हारे घर में? तो और कित आऊंगा मैं? क्यां तै? सारी बात बतानी पड़ेगी के इबे? हाँ, के बात सै, बात बता। बात के, मेरी बेबे बता दो कड़ै है। मैं क्या ना के बेरा तेरी बेबे कित सै? हैं? किसके बारे में बात करण लाग रहे हो? कौन कित भाजगी? बताओगे किमे? मेरी बाहण प्रिया, जो इसतै प्यार करै है। घर तै भाज आई वा। अरे तो मेरा तो ब्याह हो लिया इब, मेरा के लेना देना रह गया? ब्याह हो लिया? और इसका क्या मतलब है उससे? तो फिर वा और कित जाओगी तेरे सिवाय? हमने के बेरा कित जागी जहन्नुम में। टोह ले अपनी ने। वा आड़ै ना आई भाई, तन्ने कोई गलतफहमी हुई है, और किते गई होगी वा, और किते जाके ढूंढ ले तो। जांदा रह आड़े तै, के बेरा कित काला मुंह करवाया सै। इसी बाहण होंदी तो तेरे थारे घर ना रहंदी। बात सुन ले, अगर जै मेरी बाहण का कुछ भी हो गया ना, तो जिंदा तन्ने भी ना छोड़ूं। तू तो हाथ भी ना लगा सकदा। तेरी वजह तै गई है वा। इतनी बड़ी धमकी क्यों देने लग रहा भाई? तेरी वजह तै गई है। इल्जाम लगा जिस तरह ये भजा के लेगी तेरी बाहण ने। इस्से की वजह तै गई है वा। इसकी वजह तै क्यों गई है? ये तो दूर जा रहे हैं उसतै बहुत। अगला का ब्याह हो रहा है, या बन्नो खड़ी देख ले, आँख खोल ले। वो तो सारा बात का बेरा लाग जाएगा। बेरा लाग जा, चल रे। अर दोबारा ना आजिए उरे, तो तन्ने दे दूं प्रिया। देख्या बेटा, ठीक बच गए, हे भगवान, हम तो सही बचा दिए। ना के बेरा कित काले पत्थर मारे। कम से कम पूछ तो लो, कदे बेरा हो इन्ने। इन्ने क्यां का कोनी बेरा। इसकी मेरी बात पाऊंगी। इन्ने क्यां का बेरा है? के करूँ मैं? अगर मन्ने परवीन देख ली तो वो मन्ने जान तै मार देगा। एक काम करूँ, कुलदीप धोरै फोन करूँ। इब तो वो कोई मजबूरी ना दिखाओगा, इब तो सहारा बनेगा मेरा। हेलो। हेलो। कौन? मैं प्रिया बोलूँ, आप कौन? मैं कुलदीप की वाइफ बोलूँ थी। अच्छा, तू वही प्रिया है के? कुलदीप जी ने मेरे तो आगे सारी बात बता रखी है, ठीक है? अर बेबे, तेरे आगे हाथ जोड़ू हूँ, पैर पकड़ू हूँ, मेरा घर बस लेण दे, आइंदा फोन मत करिए, ठीक सै? कुलदीप ने ब्याह करा लिया, इसी भी के तावळ थी। इब के करूं मैं? कित जाऊं? इस नंबर ने ब्लॉक ए कर दूं, नहीं तो फिर करेगी फोन। के करा है? वो किमे ना, यो फोन चार्ज ना था, तो मैंने सोची कि फोन चार्ज लगा दूं। मैं आप लगा दूंगा, मेरा फोन की चिंता ना करे तू। ना, वो आड़ै फ्रिज पर धर के जा रही थी ना माँ, तो मैंने सोची कि चार्ज लगा दूंगा। चार्ज तो मैं कर लूँगा, कोई बात कोनी। अर जो कल में होया है ना, उसमें मेरी कोई गलती कोनी। फिर मैं के न्यू कहूँ हूँ अक थारी गलती है? थारी गलती कोनी इसमें, गलती तो उस छोरी की है। इब थम भी तो उसके बारे में इतना सोचण लाग रहे हो। एक बात बताओ, उसने भी तो ब्याह कर लेना चाहिए था, भाजणा ही जरूरी थोड़ी था। इब थमने अपना घर बसा लिया तो वा भी अपना घर बसा लेंदी, यो ही प्यार था के? मन्ने तो घणी उम्मीद थी प्रिया तेरे तै, पर आज दुख हो है कि मन्ने तेरे तै प्यार करया था, खूब सिला दिया तन्ने भी। बेरा ना कड़ै गया छोरा, सारा दिन हो गया बाट देखदे देखदे न, जम्मा सांझ होण न हो रही सै। कदे वा रिंगटी पा जा अर कदे ऊंच नीच हो जा तो, कदे रिंगट ए उल्टी सो जा। बेरा ना, मेरे तो न्यू समझ में नहीं आंदी मैं के करूं के नहीं। परवीन बेटा, किते भेद लग गया के उसका? ना माँ, किते भेद ना लग गया उसका। गया था के उनके सत्यानाशियां के? गया था उनके, उनके हाँ। गया था, और कित ठिकाणा था। हाँ, के बोले वो? पर और तो और कुछ देखण ना मिला। उसका तो ब्याह हो रहा है, वो तो अपना सुथरी ढाल ढूंढ बसा रहा है, ओड़ै कोन्या जा रही वा। समझाई थी मैंने उस दिन, छोरी उसका ब्याह हो लिया होगा, छोड़ दे उसका लारसा। तेरे एक और बेगन था ना पेट में, छोड़ के तन्ने ना समझाई माँ वा, तू समझावै उन्ने, टकले लाग जा उसके, ठीक है। और जिस दिन उसने तेरे तै न्यू बताई पेट में बालक सै, उस दिन भी या बात मेरे कान्ना घाल दे उन्ने, तो ये काम होने ही ना थे। मैं न्यू ये सोचू थी बेटा, बाहर की बाहर हो जाएगा और तेरी नजरां तै ना गिरेगी या छोरी। गिर ली माँ नजरां तै, इब गाम की नजरां तै गिर गया मैं, क्यूकर लिकड़ू घर तै बाहर? मरण हो गया बेटा। इब बात किसे ने बेरा, किसे ने ना बेरा। सही कहा बेटा, जिसकी छोरी चली जा उसका कोई जीणा नहीं होंदा। मर जा तो सबर तो आ जा, न्यू हो जा भाई मरगी, हैं, रो पीट लिया। बस माँ, आज तो वा म्हारे ना की मरगी और हम उसके ना के मर गए। पर जै मन्ने किते दीख गी ना वा छोरी, जिंदी कोना छोड़ूं। परवीन, इब तो तू सबर कर ले, एक छोरा छोरा है तेरे। बस। यार, पेट की आग तो कोनी मानने बेटा, क्यूकर सबर कर ल्यूं? पाली थी, 20 साल की करी पढ़ाई लिखाई। तो उसने तो ना सोची माँ किमे अपने बारे में, कम तै कम वा न्यू तो देख लेती, तेरा भाई, तेरी माँ, क्या होगा इनका? तू घर तै पां ठा के जावे है। हम किमे गलत थोड़ी करां थे उसकी गैल। अनजाणे में होड़ी सै गलती तो बेटी चोद, वा भी के करां बेटा, बाहर की हवा इसी हो सै। के बात माँ, उड उड बात अनजाणे में होया करे के? बालक पेट पट जाना, ये छोटी मोटी बात ना है, बालकां के काम ना है। ठीक है, दाऊं स्याणी हो रही थी वा, आच्छे भुंडे का दाऊं बेरा था उसने, और उसने हमारी इज्जत दिखी है कोन्या। अरे बस माँ, इब तो ठान ली, जै मेरी आंख्यां आगे आगी ना, तो जान तै मारूंगा। बेटा। कै तो वा नी और कै मैं नी। मैं क्यां के लागूंगी, जो एक भी चल्या गया तो मेरा कौन सहारा? इब क्यां के लागेगी माँ? वा चली गई रे, इब क्या कर लिया तने? बैठ के हो गया हाथ में सड़ के, और रोए का कोई फायदा ना है। नू सोच ले, इब तो उसके तेरहमी बरसोदी, सब किमे कर दिया हमने, म्हारे ना की वा गई। नू सबर कर ले, भगवान ने तेरे एक छोरा ही छोरा दिया था। हेलो। हेलो। हाँ भाई। कुलदीप बोलो भाई? कुलदीप बोलूं। कौन बोलो भाई? भाई, नीरज बोलूं था। नीरज? भाई, तू ना जानता, मन्ने आप तै बात करनी है। आपने वो प्रिया का नंबर ब्लॉक क्यां तै कर राख्या है? प्रिया नंबर ब्लॉक कर राख्या है? हाँ, उसने कई बार फोन मिला लिया आपके धोरे। अरे एक बार। ब्लॉक तो कोनी यार। 6 महीने पहले तै कोशिश करण लाग रही है भाई, 6 महीने पहले भी आपके धोरे फोन मिलाया था तो आपकी मिसेज ने फोन उठाया था। 6 महीना पहले? हाँ, 6 महीना पहले जब घर तै भाज गई ना, जब ये फोन मिलाया था, जब आपकी लुगाई ने फोन उठाया था। बहुत तो मेरे तै बताई तो कोनी लुगाई ने यार। बहुत परेशान है भाई वा। आप मिलो मन्ने, मैं आपके गाम में आऊँगा नाथवास अड्डा पे, उड़े मिल लियो, आपने जब सारी बात बताऊँगा। कितनी देर में पहुंच जाओगे? मैं 5 मिनट में आऊँ भाई। ठीक है, चलो भाई, आऊँ। ठीक है भाई। नीरज। हाँ भाई कुलदीप। भाई, वो प्रिया का छोरा है। प्रिया का छोरा है? हाँ। उसका तो ब्याह ना होया था, छोरा कित तै आग्या? हॉस्पिटल में मिली थी भाई, तो वा नू बोली कि यो उसका छोरा, उसने दे दिया कुलदीप ने। मेरा छोरा? हाँ, आपका छोरा। उसके पीछे उसके घर के लाग रहे थे, वा नू बोली भाई कुलदीप ने दे दिए, मन्ने बेरा नहीं मारेंगे कि छोड़ेंगे, इस छोरा ने भी गेला मारेंगे। वा नू बोली कि इस छोरा ने कुलदीप ने दे दिए, इसकी देखभाल रखेगा। प्रिया कित है भाई? भाई, वा चली गई थी, बालक देण दिए, उसके पीछे उसके घर के लागे, बतावै थी। ठीक है भाई। ठीक है भाई, इसका धन्यवाद तेरा। ठीक है भाई, इसका ध्यान रख लियो। बेटा। हाँ माँ। यो बालक? माँ, उड़े अड्डे पर रोवै था, बेरा ना कौन छोड़ गया। अड्डे पर रोवै था? हाँ। अरे, ये तो सै भी थोड़े दिन का मन्ने दिखै। देख, कौन पापण छोड़ गई। देखिए, किसे का बालक ले रहा है। किसका है फिर? किसे का के मतलब? अड्डे पे मिल गया, कोई छोड़ गया, रोवै था। मैं देख्या कोनी गया, मन्ने ठा लिया। मतलब नू हर किसी ने घर में ठा ल्याओ के? कल ने कोई केस कबाड़ा कर देगा फिर माँ। ए बेटी, के केस करेगा इसने? देखिए, किसी का के बिगाड़या बेचारा ने। इसका तो कोई कोनी, मरे जा रही है तो। झंझट होवे है, खामखा ना उलझन पड़ जाएगी इस तरह के ऊपर, ठीक है? कोई नू कह दे चोर ले गया हमारा बालक ने। ए बेटी, कोई ना कह। के बेरा मालिक ने कुकर भेज दिया यो कुलदीप, अर अपना आणा था ये तो, देखिए। बालक तो कति सुथरा हुआ। और कुकर आत्मा मान गई होगी बस स्टैंड पर। ए, पापण हत्यारी, कौन छोड़ गई, के भूल गई, के होया है बेरा कोनी। के बेरा माँ, के होया? तो नू थोड़ी ना होया करे। तो के होया करे? थाना में जाके देख लो, रिपोर्ट तो लिख दे रखा है, हम किसी ने जिक्रा कोनी करां, म्हारे तो आपे आ गया। क्या तर बतानी? बावली, एक जी बधाया सै, क्यों? चल ठीक सै। ले, खिला ले बावली बेटी। और एक तेरा हो जाएगा, दो हो जाएगी। देख्या भगवान, कितना तारा टूट के आया सै। माँ, ये कितनी शांति से सूती है। हाँ बेटा, आ गया तू? आ के गया। हाँ। मेडिकल में फोन करया था मन्ने। हाँ। और वो तो छोरा होया था ने। हाँ। उसने कोई छोरा ले गया है कने। छोरा ले गया तो पक्का कुलदीप ले जा ही पाओगा भाई, मेरे शक सै इस बात का। और कौन ले जा था? तेरे के शक है माँ, मन्ने खुद न्यू लागे है अक वो ही लेके गया होगा। ले गया तो भाई, या तो गलत हो गया। ये बता के करां, तो तू ए बता दे, फिर न्यू कह माँ तन्ने न्यू कर दिया, तन्ने न्यू कर दिया। करना के है, ल्यावांगे उसने। ल्यावांगे, ल्या के के करांगे आपां? अपनी छोरी चली गई, आपां नै कोनी चाहिए उनका। माँ, जो छोरी गैल करया है, वही उस गैल कर देंगे। सोच लिए भाई। सोच रखा है, इसमें सोचना के है? देख ले भाई, मेरे तो समझ में कोनी आई तेरी परवीन बात। इस बालक की वजह से तो म्हारी बाहण मरी है। हाँ, मरी सै, उन्ने कारण मरी सै, बालक बालक नहीं, उन्ने कारण मरी सै छोरी म्हारी। उसने तो कट दे ही बालक मिल गया, उसका तो कालजा सीळा हो गया ना, उसका तो खून उसके धोरे चला गया। फिर कर दे काम, चल चालां। खड़ी होगी जब चालांगे। चल। अक न्यू बात लाई जागी। चल। ए भाई, अच्छे दिहाड़े होए रिंगटी ने, आप तो आ जा। बेइज्जती कराइए, म्हारे तो और दिहाड़ी देगी। सो जा बेटा, ला फिर काम कर लूंगी मैं भी। देखिए बैठी। ए, ले, पकड़ा। कौन हो आप? के बात है? भूल गई? भूल गई सै। तो जान गई होगी शक्ल देख के तो। कैसा? ले, मन फिर बालक तो म्हारा है, थारा कित आ गया? आ गया? के बात है? मेरी छोरी का है यो। तेरी छोरी का, मेरा ना इस पे। कित आ गया था छोरी का? कित आ गया? छोरी का। वो तो ना बेगन होया था, वो सही हो। म्हारा सही हो। के बात है? कोनी, म्हारा है। हाँ, मन्ने बेरा है, यो छोरा थारा ए सै, लेकिन इस छोरे की वजह से है ना, मेरी बेटी मर गई। अपनी या झूठी इज्जत बचाण खातर कितनी झूठ और बोलोगे? बेटी मरी कोनी, हमने मारी है। मारी भी तो तेरी ए वजह तै है। ब्याह तै पहले ये सब करने की क्या जरूरत थी तन्ने? अगली की जिंदगी खराब कर दी। ना उसने बेरा था, ना मन्ने बेरा था। ठीक है, बालक है ना, हमारी बात हुई 3-4 महीने तक। अच्छा, बिना ए बेरे हो गया यो सब क्यां में? उसके बाद तो भाज गई थी घर पे। आपने इतनी बड़ी झूठ बोली मेरे ती, हैं? पहली नहीं बता सको थे के अर यो आपका अर प्रिया का छोरा है? एक बार भी थमने शर्म कोनी आई, अर यो मेरे गोदी में धर दिया थमने ल्याके ने। बेटी, तन्ने तो राजी होना चाहिए। सै तो मेरे बेटा का ए खून यो, पराया तो कोनी। अर म्हारा ए आ गया, म्हारा था। माँ, इस बात ने थम मान सको हो, पर मैं कोना मानूं जिंदगी में इसने। मैं अपना खून क्यूकर बना लूंगी इसने? तू मान चाहे ना मान, लेकिन यो ही आड़े रहेगा। आड़े क्यूकर रहेगा? हमारे है ना लेने, लेके जावांगे। लेके दिखाइए। क्यों? माँ, दे दे नहीं ना बालक, यो क्या करोगे इसका? मैं तो राजी खुशी चले जाओ, नहीं फिर पुलिस में फोन करूँ मैं। ठीक है, तुम भीतर भी जाओगे। देखांगे, कई एक दिन बचा लोगे, छोड़ां हम भी कोन्या। आजा माँ। एक दिन तो फंसेगी। ले, भूखा प्या प्या करके सोए गया दिख, अर दूध भी कोनी पिया। आइए मेरे बाबू, उठिए मेरे बाबू, दूध प्या दे। हैं? कुलदीप, अरे कुलदीप। हाँ माँ। भाई, यो भाई बोलदा कोनी, देखिए। बोलदा कोनी? सुसकदा ए कोनी। क्या हो गया? माँ। अरे रो रो के सोया था दाऊ। इसकी तो माँ सांस ए कोनी चलती। सांस कोनी चलती? ना। ना के माँ? सुनीता। इसकी सांस तो बंद कर दी मैंने इसकी। हैं? बंद कर दी? है के? के बोले पापण? मैं क्यों पालूं बिराणा गू फेर? मैं के कोई बांझ थोड़ी नू हूँ जो जाम ना सकती बालक, मैं क्यों पालूंगी इसने? पापण, हत्यारी, के करया तन्ने, बता तो दे। जो मन्ने सही लगे ना माँ, वो ही करया मन्ने, क्योंकि मैं नहीं चाहती कि यो बालक इस घर में रहे अर मैं घुट घुट के मरूं इस घर में। ए, यो कोई बिगाना थोड़ी सै। मेरे खातर बिगाना है माँ, मेरा अपना कोन्या, मेरी कोख का कोनी यो, जो मैं पालूंगी इसने। के कर दिया रे, तो बता दे। मार दिया मन्ने यो। मार दिया? तेरी इतनी हिम्मत है? निकल जा मेरे घर तै। क्यों निकल जाऊं माँ? हैं? मेरा जड़ा में अपना बेटन कर मेरा नाश कर दिया तन्ने। नाश तो मेरा हो रहा माँ, जो इस घर में ब्याह करके आ गई मैं। मेरी जड़ें मूंद दी तन्ने तो। अपने बेटे की गलती कोना दिखती, अपनी बहू की गलती दिखती। के गलती थी? सारे कारनामे अपने बेटे ने कर रखे हैं, ठीक सै? इतना समझा मेरे तो नहीं। माँ, इसका कोई दोष कोनी। मेरी किस्मत में ना तो प्रिया का प्यार था, ना या म्हारी आखिरी निशानी। प्रिया जा पाछे नू लागा था, शायद इस बालक के सहारे पूरी जिंदगी काट दूंगा, इसमें प्रिया ने देख्या करूंगा। वो उम्मीद भी खत्म हो गई माँ। मन्ने दे, मन्ने दे बेटा। के करेगी इसका माँ? के करया करे? के करेगी? इस बालक की वजह तै मेरी जिंदगी खराब होगी, अपने बेटे की जिंदगी खराब कर दी, समझा ना सको थे, हैं? तन्नै जमा भी शर्म कोनी आई? ए तू किसे लाल खिलावेगी? तेरे गोदी में गिंदोड़ा पड़ा था, यो ए मार दिया। तो मेरा थोड़ी कि लाला की बाट देखेगी के तू? माँ, वह तो इस बालक का सहारा अपनी पूरी जिंदगी काट लेंदे। अर एक बात बताओ, थम पूरी जिंदगी काट लेंदे के? अगर यो बालक इस घर में रहंदा ना, तो मैं ना रहूं यार। इब खुश रह लिए तू, सत्यानाशन, एक एक कटोरी दूध पी जांदा है मेरा पुत्तर, मैं प्याया करदी है। तेरै जमा भी शर्म कोनी आई। चली जा मेरी आंख तै। कुलदीप रे, कुलदीप बेटा, नू के बैठे काम चलेगा? अरे दिन छिपे सै, ये माटी तो दिया बालक नै। अरे छोरा, कुलदीप है, ए कुलदीप है, सुनीता है, ये क्या हो गया इसका? देखिए एक बार। क्यों? सुनो के? सुनो के? कुलदीप है, छोरा, बेटा, क्या हो गया रे मेरा गुड़पा का? ये मेरा तो घर उजड़ गया है। ये डाकण, इसका भी क्या हो गया? माँ, मैं क्यों करूंगी फिर? इससे बढ़िया तो मैं इस बालक नै नहीं मारती, कम से कम मार